राधे राधे, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? मैं तो अच्छा हूँ, आशा करत हूँ आपो मन अच्छा हो। तो संगवारी हो, आज के वीडियो हरे क्यू एन ए वीडियो, एला ब्लॉग नहीं बोल सकन। तो क्यू एन ए वीडियो में आप मन के स्वागत है। तो आप मन ह तो एक्साइटेड हो ये सवाल के जवाब सुने बर, तो चलो मैं आप मन बर लेके आ हूँ। तो संगवारी हो, मोला ना इंस्टाग्राम, फेसबुक में बहुत सारा दीदी बहिनी, भाई बहिनी मन ह बहुत सारा भर भर के सवाल करे हे। बहुत पहली के आत हे हम, तो मैं ह जरूरी नहीं समझत रहे हूँ, लेकिन अब ब्लॉगिंग करत हूँ तो जरूरी भी है बनाना, काबर कि आप मन मोर साथ जुड़े हो, मैं आप मन ला फैमिली मानत हूँ। तो ये सब चीज़ के सवाल के जवाब आप मन करत हो, मैं जवाब दूँ, वो भी ह नहीं बने संगवारी हो। तो मैं आप सबके सवाल के जवाब ला मैं कॉपी में नोट कर चुके हूँ, काबर कि मोबाइल मोर पास एक ही है। तो सवाल जो भी है, मैं नोट करे हूँ मैं, हाँ, जो भी मेन पॉइंट है, जो सबसे ज़्यादा आए है ओला। तो आप मन, हाँ, ठीक है, आप मन बने रहो, मैं, हाँ, आप सबके सवाल के जवाब देत हूँ, है ना। हाँ, सबसे पहली अउ कि मोर 121 सब्सक्राइबर यूट्यूब में कंप्लीट हो गए संगवारी हो, ओकर लिए दिल से धन्यवाद, thank you है आप मन ला कि इतना प्यार और मया दुलार दे बर। तो आगे भी ऐसे बनाए रखो संगवारी हो, ताकि मैं अपन बेटी के परवरिश अच्छा से कर सको। आप मन ह जब तक के मोर सपोर्ट नहीं करू, तब तक के मैं आगे नहीं जा सको संगवारी हो। तो जैसे आप मन मोर मया दुलार देत हो, वैसे ही बनाए रखू। अउ आप मन ला धन्यवाद हे बहुत ज़्यादा कि 0 से मोर 121 सब्सक्राइबर पूरा होइसे, ओकर लिए thank you, धन्यवाद। तो चलो मैं आप सबके जवाब देत हूँ संगवारी हो। हाँ, तो एक झन दीदी बोले हे मोला कि आप कहाँ से हो, है ना? तो मैं बता देत हूँ कि अच्छा, हाँ, मैं तो एक ब्लॉग ही बनाए रहे हूँ माय फर्स्ट ब्लॉग में, तो बहिनी ते शायद ओला नहीं देखे हस, तो जाके एक बार जरूर देखबे, तोला जवाब मिल जाही। एमे भी मैं दे देत हूँ, मैं हरों बेमेतरा जिला के छोटे से गांव पथरी खुर्द के, तो आप ला जवाब मिल गे होही। तो एक झन बोले हे कि आपके उम्र कतना है, तो मोर उम्र अभी 25 साल होत हे संगवारी हो, ठीक है। आपके साथ जो वीडियो बनाते हैं वो कौन है? बच्ची। तो मोर साथ जो वीडियो बनाथे वो मोर बेटी हरे संगवारी हो, ओला अभी 7 साल होत हे, वो मोर बेटी हरे जो मोर साथ वीडियो बनाथे, है ना। मोर एक ही बेटी है, मतलब एक ही है बच्चा। दीदी आप शादीशुदा हो? हाँ, मैं शादीशुदा हूँ, तभी तो बच्चा है भाई। दीदी, आपके घर के सभी लोग आपके ब्लॉग में आते हैं, लेकिन जीजू नहीं आते हैं, कहाँ हैं? और आप अपने मांग में सिंदूर क्यों नहीं लगाती हो? संगवारी हो, ये सवाल के जवाब मोला बहुत दिन के आत हे, जेला मैं आज तक के मैं कोई ला कमेंट नहीं करे रहे हूँ, लेकिन ये सवाल के जवाब भी जरूरी हो गए हे, काबर कि यही सवाल मोला मोर इंस्टाग्राम में और यूट्यूब, फेसबुक में यही सवाल आथे संगवारी हो कि आप सिंदूर क्यों नहीं लगाती हो। तो मैं बता देता संगवारी हो, मोला मतलब बोले गए हे कि आप सिंदूर नहीं लगाती हो तो आप रामपाल वाली हो क्या, ऐसे करके। तो मैं रामपाल वाली नो हरों संगवारी हो, मैं सिंदूर, मोर इतना सौभाग्य नहीं हो कि मैं सिंदूर लगा सकूँ संगवारी हो, मोर किस्मत नहीं है उतना, है ना। तो जीजू ह वीडियो में काबर नहीं है, आज लाहूँ मैं ह। ये है संगवारी हो मोर हस्बैंड, जो ये दुनिया में नहीं है, तो मैं वीडियो में कहाँ लाहूँ ओला। तो संगवारी हो, ये हरे मोर हस्बैंड, मोर हस्बैंड नहीं है संगवारी हो, भगवान जी के पास है, तेकर सेती मैं सिंदूर नहीं लगा सकूँ संगवारी हो। काबर वो हक ला मोला भगवान जी ह छीन चुके हे। मैं इतना ही चाहत हूँ संगवारी हो कि जो मोर साथ बीते हे छोटे से उम्र में, मैं इतना तकलीफ झेले हूँ, वो तकलीफ कोई ला मत मिले। भगवान जो मोला पता नहीं कौन से जन्म के दिस मोर तकलीफ, लेकिन कोई ला मत मिले ऐसन तकलीफ। तो संगवारी हो, वो मोर बेटी हरे संगवारी हो, मोर एक झन ही बेटी है, है ना। मोर हस्बैंड ह 2020 में गुजरे संगवारी हो, जे टाइम कोरोना चालू होए रहिस हे, वही टाइम एक्सीडेंट से गुजरे संगवारी हो। तो ये सवाल दोबारा मत पूछो संगवारी हो, काबर कि हिम्मत नहीं हो ये सब चीज के सवाल के जवाब देना। ओकर कारण मैं कोई ना भी कमेंट में भी नहीं देत रहूँ मैं सवाल के जवाब, लेकिन जब मैं वीडियो बना लेत हूँ, ऐसे करके ना हिम्मत करके मैं वीडियो बनात हूँ संगवारी हो। मोला बस आप मन से, आप मन के मया दुलार और सपोर्ट चाहिए संगवारी हो, ताकि मोर बेटी ला जो पिताजी के प्यार नहीं मिले, वो चीज ला मैं पूरा कर सकूँ। एक माँ तो कभी पूरा नहीं कर सके, मोला पता है, लेकिन हाँ, जितना मोर से बनही संगवारी हो, मैं उतना मैं करहूँ। मोर फैमिली में माँ है, पापा है और मोर जेठ है संगवारी हो, और मैं हूँ, टोटल पाँच झन हन हमन ह। लेकिन सब ला ऐसे देखबे ना संगवारी हो, बहुत तकलीफ होथे कि सबके मतलब हस्बैंड वाइफ देखबे तो बहुत तकलीफ होथे मोला कि मोर भी ऐसे रहितिस ऐसे करके, लेकिन मोर किस्मत नहीं है संगवारी हो उतना। तो मोला आधा अधूरा मिलिस हे प्यार जो भी है, लेकिन मैं बस अपन बेटी के लिए हो जो भी हो जैसे हो, बस आप मन के मया दुलार और सपोर्ट चाहिए संगवारी हो, ताकि मैं भी हाँ अपन पहचान बना सकूँ सबकी तरह, मोर बेटी की मैं परवरिश अच्छा से कर सकूँ। तो आज के ब्लॉग इतना ही संगवारी हो। मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। राधे राधे, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय।